जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग की शुरुआत मैं ह शाम को करत हूँ, काबर कि आज का वीडियो डालों ऐसे हो गे रहिस हवे, साउंड भी नहीं बजत रहिस हे, तो भी से ना वीडियो का डालों हो गे रहिस हवे, ओकर वजह से मैं नहीं बना हूँ वीडियो। और आज साउंड ना कल से, मतलब कल रात 8 बजे से मतलब बंद कर दे रहिस, काबर कि यहाँ कोई ना लेडीज़ के डेथ हो गे रहिस, ओकर वजह से साउंड बंद कर दे रहिस हे। तो अभी अभी चालू होइस हवे, तो अभी मैं रंगोली वगैरह बना हूँ। रंग वगैरह वगैरह काबर बोलथे, ऐसे करके भी बोलथे, आदत हो गे अब बोले के मतलब ला छोड़े हूँ ना, तब वगैरह चालू हो गया। अभी भी ला ना एकदम आराम से छोड़हूँ। तो मैं रंगोली बना हूँ, ओला भी दिखात हूँ आप मन ला, कैसे बना हूँ ओला। और आगे के ब्लॉगिंग में हाँ कंटिन्यू करहूँ संगवारी हो। थोड़ा आज लेट हो गे ब्लॉगिंग, आज ब्लॉग नहीं है इसमें मोर, चल दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, हमर शिवलिंग के पास से दे रंगोली बनात हूँ। कलर पता नहीं रहिस संगवारी हो कि आधा कलर हे करके, पूरा कलर हे के पता नहीं रहिस मोला। और हेवे दुकान में ऐसे सोचत रहे हूँ, तो वही कलर ला डाले हूँ, फिर नहीं रहिस, फिर बाद में ये वाला डार्क नीला ला डाले हूँ। फिर लास्ट में दिखाहूँ कैसे बने रहिस। तो संगवारी हो, एदे ऐसे टाइप के बना हूँ मैं हा, कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। नहीं रहिस ना कलर हा, तो फिर अच्छा नहीं दिखतिस करके वही कलर ला मैं ऊपर ऊपर में डाल देंव सब में। तो संगवारी हो, थोड़ा थोड़ा आवाज़ आत होही आप मन कर। और अभी थोड़ा से हमन पंचमी रहिस ना, ओ दिन सरस्वती माता में कुछ लेगे नहीं रहे हमन चढ़ाए बर, तो फिर आज ले जाबो, ओकर लिए मैं हार बनात हूँ। का बना? तो हार के वीडियो दिखात हूँ आप मन ला, फूल के। कहाँ बना रही? बनाहूँ के हूँ। तब तो बाहर रंगोली बना देते हैं, रंगोली बना इसका। तब वो बना के बनाहूँ, तब भी टाइम है, अभी 5 बजने वाले हैं। कल बना, कल बना के। और बर्तन वर्तन साफ कर चुके हूँ संगवारी हो, तैयार नहीं हो हूँ। अभी गर्मी लागत है, तेकर सेती तैयार नहीं हो। त मोर का काम है, तैयार होना। मेकअप करना है और वीडियो बनाना है। हाव, हाव। अब कल ही का तबीयत खराब रहिस नहीं, तबीयत खराब रहिस, ओकर उठे के बाद नहीं होता, जल्दी जल्दी ला कमा है, वाला कमा है, फिर तबीयत खराब हो गया। और आज पूरा गोबर कचरा करे सुबह सुबह, एकदम तम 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 नहीं करे हो संगवारी हो, मजाक करथे। एला का लगथे पता है, मैं सो हूँ, सब कुछ घर में काम करके नहीं, तो जैसे तबीयत ये ठीक हुई, तना वहाँ बेला मारा थे, ओला खपटा थे, होशियारी, ता कैसे? होशियारी मारा। त चल वीडियो बना, मैं हार बना तो कर। एकर काड़ी लगा के सुन भांगी किसी। कहाँ? दूसरे लेकर भांगी फंस गई। ऐसे गुच्छा वाले करे? नीचे गुच्छा वाला ऐसे? हाँ, इसे ओरमाए रहते हैं। खड़ी खड़ी करके। ओरमाए रहते। ए संगवारी हो, हमर यहाँ दसमत के फूल हे ना, ओकर में हार बना हो सरस्वती माता के लिए। लाल और पीला कलर के हमर यहाँ दसमत के फूल जो हमेशा खिलथे संगवारी हो, मस्त लगथे। तो फिर ओकरे हार बना हो। संगवारी हो, एकर, का कथे सुई ला? बघारा भात बनात हे। तेरे बघारा में पूरे टुरी इसने वाला कमेंट कर दी। बघारा, बघारा। तो उसने केहे ते जी बघारा भात कहिके। चावल ला फ्राई करत हे संगवारी हो। अउ नहीं तो एक झन लड़की कमेंट करथे, नहीं ती कर दी फिर। देहाती का का बोलथे तुमन हा अइसे कहिके। अब सीजी में बोलत हन त देहाती वर्ड बोलेच ला पड़ही, है ना जी? हाँ जी। त एदे बनात हे। एला ना संगवारी हो, बघारस भात के नाम से जाने जाथे। नया नाम हरे, जो फ्राई करे चावल ला, अइसे कहिके बोलथे ते। त मोरो बर भी बनात हे दे। अउ गुरी गुरी आँखी दिखा दिखा के बनात हे। नहीं, नहीं कर सकता है तो। गुरी गुरी दिखाथे एकदम आँखी ले अइसे पड़े। आँखी में घुसा दे सभी, कुछ कर दे। कहाँ? एक कन ज़्यादा होथे संगवारी हो, आजकल एक कन ऐसे टच कर देथे, कुछ ज़्यादा होथे। और नवरात्रि में दाढ़ी नहीं बनाना चाहिए कथे, लेकिन दाढ़ी बना गई। कथे नहीं कहा नवरात्रि में, हमर का सब चलथे ठीक है ना। आलू डाले हो दे, मोर बर रखबे ना गरम गरम, मैं जात हूँ। ये हल्दी डालत हे। एम का का डाले हस? मिर्ची अउ कड़ी पत्ता। पोहा बनाथे, वैसे ही बनाथस नहीं सेम। त का होगे, बतात हूँ। आगू आगू में रथे, लेकिन दिखे नहीं एला। ए संगवारी हो, हमर रंगोली बन गे हेवे, दे पूरा साइड चौक पूरे हे वो। तो संगवारी हो, मैं करमत्ता भाजी के सब्जी बनाहूँ और एदे दाल मढ़ा हूँ, एमे तेल डाल चुके हूँ कढ़ाई में, भात चावल भी बना हूँ, तीनों साथ में मढ़ा हूँ, जल्दी बन जाथे। लहसुन और मिर्चा में ओला हे करहूँ। व्लॉग बना रे, तहूँ आबे रे, ले ले। आरती वाला संगवारी हो दे, हमर घर कर। बोल रामचंद्र भगवान की जय। महासरस्वती वैभव शालिनी सद्गुण वैभव शालिनी त्रिभुवन विख्याता। ओम जय सरस्वती माता, ओम जय सरस्वती। जलम। नमस्तस्यै नमो नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव। देव देव त्वमेव सर्वं मम देव देव। सेवन्तिकापुष्पचम्पकपाटलास्ते पुन्नागजातिगर्भेलसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलम। कान मत हे, भाग जाही कीरा ह। तो संगवारी हो, सेवा खतम होइस हे, ओकर जस्ट बाद हमन खाना खा के थोड़ा से सेवा सुने हन, ओकर बाद सो गेन हमन ह। अब सेवा वाला का वीडियो डालतेंव, डाल तो डले रहे हों, फिर आप मन कन छटा जाते, ओकर वजह से मैं वीडियो नहीं डाले हूँ। तो फिर उतना वीडियो रहिस हवे, कैसे लगिस हवे पता नहीं। अभी तो ज़्यादा हमन हंसी मजाक भी नहीं चलत, हमन के साउंड बजत ना, ओकर वजह से तो पसंद भी नहीं आत होही आप मन ला वीडियो ह, काबर कि आप मन ला ज़्यादा करके ना ऐसे सब चीज़ पसंद नहीं आत होही। मतलब कि हमन ह जो हंसी मजाक करथन, थोड़ा से नोक झोंक करथन, वो पसंद आत होही आप मन ला। तो फिर ऐसे रहिस संगवारी हो वीडियो। नवरात्रि के जस्ट बाद अपन जैसन वीडियो बोलहू वैसन वीडियो हमन बनाबो। तो आज के वीडियो इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।